सिंध की तारीख़ ते ॻाल्हि ॿोल जे सिलसिले में आउं रुख सिंधी ऐं दोस्तनि साथियुनि भाउरनि ऐं भेनरुनि सां मुखातिबु आहियां। सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां सलाम। पाण सिंध जे आज़ादी तरक़ी तइमीर लाइ जिदोजहद कंदड़ जेके हीरा आहिनि, हीरोइन माना असांजा जेके हू सिंध जा अहम किरदार आहिनि, उन्हनि बाबति तव्हांखे तफ़सील सां आगाह कंदा रहिया आहियूं। हीउ मुंहिंजो किताबु आहे मिटीअ जा मुहाफ़िज़। मिटीअ जा मुहाफ़िज़ हिन धरतीअ जा मुहाफ़िज़, हिन धरतीअ जा रखवाला। इन ई सिलसिले जो हिकु अॼु किरदारु आहे फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़। फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ ही सिंध जे आज़ादीअ जे जिदोजहद जो बहादुर अॻुवान। पाण फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ जे तारीख़ी किरदार ते रोशनी विझंदासीं, जेको मियां नसीर मोहम्मद कलोड़ जी गिरफ़्तारी खां पोइ बि सिंध में मुग़लिया सल्तनत ख़िलाफ़ आज़ादी जी जिदोजहद खे जारी रखंदड़ अॻुवान तौरु साम्हूं आयो। हिन आज़ादी पसंद सिंधियुनि जी अॻुवाणी कंदे बखर जे मुग़लिया हाकम खे शिकस्त ॾिनी। साहिती परगि॒णो मां सम्झो था नौशहरो, कंडियारो, हालाणी, तरबेलो इहो इलाइक़ो आहे जेको हुन साहिती परगि॒णो चइबो आहे। उन साहिती परगि॒णे ते मुग़लनि जो कब्ज़ो हो, उहो ख़तमु कराए इन परगि॒णे खे आज़ादु करायो ऐं नौशहरो फ़िरोज़ जो बुनियादु विधो। मियां दीन मोहम्मद जे दौर में बि फ़िरोज़ फ़क़ीर मुग़ल जेके फ़ौजियूं हुयूं उन्हनि ख़िलाफ़ कामयाब जंगुनि में हिसो वरितो। संदसि जुरत ऐं बहादुरी सिंध जे क़ौमी मज़ाहिमत में हिकु अहम संगी मील आहे। सिंध जी सियासी ऐं फ़ौजी तारीख़ हमेशह खां ई मक़ामी अॻुवाननि जे आज़ादीअ लाइ जिदोजहद सां भरपूर रही आहे। सिंधी क़ौम जे फ़र्ज़ंद हर दौर में पंहिंजे वतन जी आज़ादी, उन जी वक़ार, इज़त ऐं तहफ़्फ़ुज़ लाइ विड़िया आहिनि। मियां नसीर मोहम्मद जी गिरफ़्तारी खां पोइ बि सिंध जा माण्हू पंहिंजे वतन जे आज़ादीअ लाइ सरगर्म रहिया। इन्हनि में फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ नुमायां अॻुवान हो, जंहिं पंहिंजे बहादुरी ऐं हिकमत अमली सां मुग़लिया तसल्लुत खे चैलेंज कयो। मियां नसीर मोहम्मद जी गिरफ़्तारी खां पोइ फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ फ़क़ीरनि जी अॻुवाणी, उहे जेके उन्हनि जा जथा हूंदा उन्हनि खे हू फ़क़ीर कोठींदा हुया, फ़क़ीरनि जे तहरीक जो अॻुवान बणियो। हिकु अहम जंग में हिन बखर जे गवर्नर मीर याक़ूब खे इबरतनाक शिकस्त ॾिनी। इन खां पोइ वधीक नंढियुनि जंगुनि ज़रिए मुग़ल सल्तनत जे हामियुनि खे शिकस्तूं ॾींदा रहिया। फ़िरोज़ फ़क़ीर ऐं फ़रीद फ़क़ीर इन्हनि ॿिन्ही जे कोशिशुनि सां साहिती परगि॒णो मुकमल तौर ते सिंधी माण्हुनि जे कब्ज़े में अची वियो, यानी मुग़लनि जो तसल्लुत ख़तमु थी वियो। फ़िरोज़ फ़क़ीर इन इलाइक़े में हिकु नए शहर जो बुनियादु विधो, जेको अॼु नौशहरो फ़िरोज़, उहो फ़िरोज़ फ़क़ीर जे नाले सां मशहूरु आहे। ही तारीख़ में लिखियलु आहे, मां नथो चवां। मियां दीन मोहम्मद जे दौर में सिंधियुनि जी नाइतफ़ाक़ीअ जे बावजूदु मिर्ज़ा पन्नीअ पारां कयल हमलनि खे फ़िरोज़ फ़क़ीर सख़्त शिकस्त ॾिनी। मुग़लिया दरबार फ़िरोज़ फ़क़ीर ऐं संदसि फ़क़ीर जमायत जे वधंदड़ ताक़त खां परेशान थी, कारवायुनि खां परेशान थी अमीर शेख जहान खे फ़क़ीरनि ख़िलाफ़ रवानो कयो, जेके सिंध जी आज़ादीअ लाइ विढ़ंदड़ जोधा हुया। उन्हनि लाइ मुग़लिया दरबार मां अमीर शेख जहान मोकिलियो वियो वॾे लश्कर सां। सिंधी जोधनि किले मां निकिरी गेरेले में मुग़लिया लश्कर ते ओचितो छापो हयो। ही हमला मुग़ल फ़ौज लाइ तबाह कंदड़ साबित थिया।
इन खां अलावा मियां दीन मोहम्मद जे मोकिलियल मददगार फ़ौज ऐं फ़िरोज़ फ़क़ीर जे लश्कर गॾिजी मुग़ल फ़ौज ते फ़ैसिला कुन हमिलो कयो। हिंद जंग में मुग़ल जेको सरदार हुयो उन्हनि जो फ़ौज जो उहो मारिजी वियो ऐं बखर जो जेको मुग़ल हाकिम मुक़ररु थियल उन जान बचाए भाॼ कई, माना भॼी वियो। इहो ब्रिटेन थो लिखे। माना फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ सिंध जी आज़ादी जी तहरीक जो हिकु बहादुर अॻुवाण हो, जंहिं बखर जे मुग़लिया हाकिम खे शिकस्त ॾेई साहिती परॻणे खे आज़ादु करायो। संदसि बुनियाद कयल शहर, बुनियाद विधल शहर नौशहरो फ़िरोज़ संदसि जिदोजहद जी अलामत आहे। संदसि क़यादत में सिंधियुनि जे लश्कर जमायत फ़क़ीरनि न रुॻो मुग़लिया फ़ौजुनि खे बार बार शिकस्त ॾिनी, पर सिंध जी आज़ादीअ लाइ क़ौमी मज़ाहिमत खे बि ज़िंदा रखियो। हाणे हिन सिलसिले में अवां जेको आहे ब्रिटन जो किताबु आहे सिंध एंड द रेसिस, 1877 में छपियल आहे, लंडन में छपियल आहे। उन तां बि तव्हां जेको आहे सो रेफरेंस हासिलु करे सघो था। कहानी आहे उनजो जेको तहफ़्तुल कराम किताबु आहे सिंधी अदबी बोर्ड छपायो आहे, उन में बि रेफरेंसिस मौजूदु आहिनि। ऐं शेख साहब आहे हिस्ट्री ऑफ कलोड़ा एंड सिंध 2003 में छपियो आहे। इन बाबति बि इन किताब में बि हिन सॼी जिदोजहद जंग ऐं फ़िरोज़ फ़क़ीर वीरड़ बाबति मवाद मौजूदु आहे। जेके दोस्त उन ते तहक़ीक़ करणु चाहिनि त मां उन्हनि खे रेफरेंस ॾिना आहिनि। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ते इजाज़त।